भैया बहनी सबके प्रणाम बा, नमस्कार बा। आप सबके पते बाटे कि सावन आ गई बाटे। तो सावन में जब तक शंकर जी का एक ठो भजन ना होए, कजरी ना होए, तब तक कैसन लगेला, अच्छा ना लगेला। तो हम सोचे थे आप लोग के एक ठो शंकर जी का भजन सुना दी, तो आप लोग जरूर सुनी। खड़ी खड़ी गौरा मना